अरे राम, राम, राम। माए, ले। ले, चल। आरजू ए! हाँ माँ। उरे नै। माँ, उसने क्यों बोल रहा है? तू चाय पी लेने। अरे डट जा ना। क्या हो गया माँ? के बात है? कती संस्कार कोन्या के तन्नै? गुलाम बणा के धर राख्या यो। अरे के बात होगी माँ? गुलाम में बात भी हुई होगी। माए, इसके संस्कार तू के करेगी? तू अपना चाय पी ने और राम भज ले अपने। अच्छा, थारा बाबू था ना, कद्दे क्याहें कै हाथ कोनी लगाया उसने, मतलब घर के काम का है। जै किमे कह भी दिया करती ना, तो बेरा के कहा करता, रांड तू क्यां ती ल्या राखी है। तो माँ, इन्ने के काम कर दिया? अर चाय बणा के मन्ने घाल के दी है, क्योंकि मैं सार्थक नै ले रही थी, अर वो हाथ मार के चाय खिंडा देता बस। और थोड़ा बहुत काम कर ले तो आदमी का किमे घिस्सा कोनी। अरे रहण दे, घिस्सा कोन्या, खूब घिस्सा है। जो यो काम करता तन्नै कोई बाहर का देख लेगा तो क्या कहेंगे? रांड का गुलाम सै। गुलाम कोनी कह माँ, सब या बात। चुप हो जा, तू चुप हो पहले तो। न्यू बता, चाहवै के है तू? मेरा छोरा रसोई का काम करे है, हैं? मेरा छोरा तेरे लत्ते धोवै है, मेरा छोरा झाड़ू काटै है, क्यां तै? तू क्यां ती ले रखी है? माँ, थारा छोरा ने बस आपकी माँ की सेवा करी, वो भी एक कप चाय ल्या के। ना, कती नहीं। मन्नै चाय देगी, दूध देगी, रोटी देगी, तो बहू देगी, छोरा नहीं देगा। छोरे के और बहुत काम सै। मर्द माणस नै बाहर के काम बहुत होया करें। कड़ै इसनै उलझा रही है तू रसोई में। सुण गी? सुण गी मन्नै तो माँ, अरे तेरी अच्छी बात कोन्या। तू माथे में हथौड़ी मत ना गेरया कर, तेरे फायदे की कहूँ सूं, समझ गया ना? चलता जा, चल। इब तो ले लो चाय, इब तो मेरा हाथ में है कप। सीळी होगी होगी, कर ले ताती। ले आई। ना दोबारा बणा ल्या। इब तो मेरे हाथ में होगी। लांडा पचकारी ए चाही जा है। अरे बिंडल ना फूक दिया करो, कुणसा पीण लग गया? तो मारेगी तू। बाबू, कोनी मार। आडा टेढ़ा चलाण लाग रही। मैं इनको पटकेगी भाई, अच्छा बैठा तेरे गेल ना तो आज मैं। आराम तै है। ए देख, ब्रेकर आ गया आगे। ओ, उठा ली भाई। आप तो ही डरण लाग रहे हो। डरूं तो मैं सच्चा सूं। ले बाबू। पर ले के भाई, मेरा तो कालजा उठ रहा सा भाई, छोरी मैं तेरे गेल ना कोनी बैठूं मोटरसाइकिल भी पाछे। हाँ। क्यों? दाव तो लेके आई हूँ बाबू। रे दाव तो इतना तो तेज भजावे और बंगा चिंगा ब्रेकर देखे ने ऊपर को जावे, कड़ में दर्द हो रहा गया। कोई बात ना, आ जाओ थम। आ गए रे। डर जाओ और मन्ने भी ना भाई, मैं तो पाए चले जाया करूंगा, इसतै अच्छी आराम आराम ते। बाबू, छोरी छोरा तै कम कोन्या, ठीक है। और जब मैं काम ना करूंगी आपके, तो कौन करेगा बाबू? छोरा थोड़ी बैठा है अक वो कर देगा। ए बेटी, मैं तो तेरे गेल ना पहली बार बैठा मोटरसाइकिल पे, मन्ने के बेरा तन्ने चलाणा आवे सै के ना आवे सै, मेरा तो कालजा धक धक करण लाग रहा है इब्बी। आवे है मन्ने बाबू, आ जाओ। अरे भाई, बेरा कोनी भाई। जाड्डा का ऐसा काम हो रहा है। के करण लाग रहे हो? मन्ने दे दो। के करण लाग रहे? दे दो, मैं सुखा दूंगी। अरे सुखाऊं था, मैं सुखाऊं था। पागल हो रहे हो थम तो, मैं सुखाऊं था। और ये के? काम आदमियां के थोड़ी ना होया करें, अक थम भी उसकी ढाल रांडिया बणन लाग रहे हो। किसकी ढाल? वो बडले की ढाल, वो तो लुगाइयां की ढाल आगा आगा काम करता हांडे जा है। थम भी करण लागे के, थमने के जरूरत है? ये काम लुगाई करया करें, ठीक है? और थारे लुगाई आ रही है, तो थमने काम करण की जरूरत कोना, मैं अपना आप संभाल लूंगी। तो किसी बात होगी, देख, एक तौलिया सुखाण की बात सै, इसमें कौन सा भाई लुगाई इसने काम ना करे, अर तै काम करे, अर एक वा काम करे, फर्क सै। मैं न्यू चाहूँ कि तू ही काम कर लागी रह, मन्ने कर दिया तो कोई बड़ी बात कोनी। अर वो रांडिया है ना, वो आपकी जगह सै, पर मैं कोनी। फिर भी न्यू अच्छा थोड़ी ना लागे है, घर में बहू होंदे होंदे और आदमी काम करेंगे। मन्ने भी बेरा है, मेरे लुगाई आ रही है, पर मन्ने उस लुगाई की चिंता भी है। एक तै है जो मन्ने समझ सके है, अर मैं तन्ने समझ सकूं। क्यों? क्योंकि मैं तन्ने ब्याह के ल्या रहा हूँ। तन्ने दुखी करूंगा के इन छोटे छोटे कामां खातर? अर ये कोई काम ना होया करे, काम वो हो कि मैं तेरी गेली बर्तन मंजवाण लाग रहा हूँ, झाड़ू कढ़वाण लाग रहा हूँ। हाँ, बर्तनां की तो भूल जाओ, थम के सोचो, ये बर्तन भी मांजण लागोगे के? अपना आप कर लूंगी मैं, घर का काम करण की कोई जरूरत ना है। मैं ये काम ना करके राजी, ना मन्ने कदे करे। हाँ, देख, कदे दुख तकलीफ तेरे पे पड़गी, ओनली तेरे पे, तो मैं के बेरा काम ये कर भी दूं, पर मन्ने पसंद कोनी। मैं आप उस तै दुखी हूँ घणा कि के काम लाग्या रह सारी हाण तिंगले मिंगले, वो सिलाई भी कर सके हम इस आदमी से। फिर कोई बात ना, वो अपनी जगह काम करे है और थम अपनी जगह काम करण लाग रहे हो। कोई ना, उसकी वाए बात है, क्या करना कि खून में बस रहा है उसका लुगाई आला काम करण का। वो लुगाई का काम में हाथ बटवावे है, तो मैं नहीं चाहती कि मेरा आदमी भी मेरा आगा आगा काम करे। मन्ने तो शर्म आवे, वा तो बेशरम बनी रह, बता। काम का लगाई रखा 24 घंटा, नू थोड़ी ना होया करे। ठीक है तू, उसने काम करने की आदत सै, अर मन्ने ये आदत सै कोनी, अर ना तू मेरे पर करवाना चाहती। चलो इब, रोटी बना राखी अर घाल राखी मन्ने, मैं तो नुई देखण आई थी नहा लिए के। पर मन्ने के बेरा बाबूजी आड़ा तौलिए सुखाण नै अर कहना बाथरूम धोण में बिजी हो रहे हैं। माँ क्या के बाथरूम धोगा, धोवा मेरे दुश्मन। दुश्मन क्यों धोवेंगे, बहू धोवेगी। मैं तो जूते ते ही भीतर लेके जाऊं आराम ते, रेडी होके फेर बाथरूम ते बाहर आऊं, ना कि मैं किते एक बार तौलिया आड़ा सुखाया, बुशर्ट उड़ा पहरी, पैंट उड़ा पहरी, ना, अपने बस की कोनी, अपना चाहिए एट अ टाइम सारा काम धोरे। चलो तो फिर। चल, रोटी घाल दी हो तो। घाल राखी है। अर सलाद काटी कि नहीं? काट राखी वा भी। सुनीता, वो इबे छोरा ने पकड़न बेबे, मन्ने लत्ते सुखा के आने ऊपर, इसने ले ले कुकर जाऊं। बेबे, मैं किस तरह ले लूंगी? ये पालक काट के ल्याई हूँ और इसका रायता बनाना हमने ही। बेबे, 5-7 मिनट की बात है, फिर बना लिए तू रायता। इबे तो कोई खा भी कोन रहा रोटी। मैं एक बार सुखा आऊं कपड़े, तन बेरा है, जाड्डा में तो धूप इसी आओ है थोड़ी बहुत देर खातर। तो पागल, तन्ने काम करने की क्या जरूरत है? जेठ जी रहे रे, वो सुखा देंगी कपड़े तो, तू आराम ते भाई ने खिला लेना। अर रही इसकी बात, तो बेबे मन्ने तो बतेरे काम है, तेरे काम में तो हाथ बटवा दे है जेठ जी, इब मेरा काम में थोड़ी ना कोई हाथ बटवावा है, मन्ने तो अपना काम खुद ने करना पड़ा है। बेबे, अगर वे थोड़ा बहुत हाथ बटवा दे तो इसका मतलब यो कोनी कि वे घर का सारा काम करे हैं। सारा ही काम करें बेबे, थोड़ा बहुत कोन कहा करें इसने हाथ बटवाना, सारा ही काम करें, तू कम काम करे है और जेठ जी ज्यादा काम करे हैं। वाही बात है, लुगाई तो वो ही होना था ना, वो तो गलती तो बन गया। सुनीता, तमीज से बात कर। तो तमीज से छोरा बात पकड़ान की कई एडवाइस कोन मांगी मन तेरे पर। ठीक है, तेरा जेठ है, चाहे वो मेरे खातर कुछ भी करता हो, इस बात तो थारा फर्क नहीं पड़ना चाहिए बेबे। तो मैं क्या कहूँ हूँ, मैं गलत बात थोड़ी ना कहूँ हूँ, मैं तो कहूँ हूँ भाई तू छोरा ने खिला ले, कपड़े तो सुखाने हैं, और दिना भी तो सुखावा है, आज सुखा देगा कौन सी बिजली पड़ जाएगी बता। काम तो करा है घर का, नू तो कोनी आज नया ये करा है। ठीक से बेबे। लुगाइयां ती भी सफाई तै काम करा है, इतना काम लुगाई भी कोना करती। हाथ धो के ना पड़ा करो। ठीक है, मेरा काम है, मैं कर लूंगी, सुखा दूं कपड़े और 10 मिनट लेट, कोई बात कोनी। आ जा, तू ना जाऊं। और हाँ जीजी, अगर इतनी दुखी हो रही है ना काम में, तो एक काम कर, तू जाडा जाडा अपनी बेबे ने बुला लेना है, वा काम ना संगवा देगी तेरे ना, तू भाई ने खिला लिया करिए। हेलो। राम राम बेबे। राम राम बेबे, ठीक से? हाँ ठीक सु, आप बताओ, आप ठीक सो? हाँ बस, और के करा थी? किम्मे ना, बस यो ही घर का काम छोटा मोटा। मैं नू कहूँ थी। हाँ। तू आ जा ना उरे थोड़े दिन खातर। फिर बेबे, बाबू की रोटी टुक्का का? बाबू तो एडजस्ट कर लेंगे, तने बेरा है। और तने नू भी बेरा कि मेरा तो बेबे छोटा छोरा है, किम्मे काम कोन करण देता। इब एक जना उसने पकड़ना चाहिए, जब जाके किम्मे काम बना। फिर जीजा रहे या सासू रही तेरी? बेबे, इब तेरा जीजा ड्यूटी पे भी तो जा है, फिर सारी हाण उन्ने छोरा थोड़ी न दे रखूंगी, अच्छा थोड़ी लागे है। तो बेबे, इब बाबू तो बूझनी पड़ेगी फिर। बाबू कोनी मना करे। अर रही बात मेरी सासू की, तो तने बेरा है कितनी पूजा पाठ में ध्यान रखे है, पूरी भगतनी है। बेबे फिर कुकर दे इसको छोरा, बेचारी की भक्ति बीच में भंग हो जाएगी। तेरी भी बात सही है बेबे। तू एक बार बात कर ली ना बाबू तै, अगर मना करे तो फिर मैं बात करके देख लूंगी। ठीक से, मैं कर लूंगी बाबू तै बात, फिर बता दूंगी। कै एक दिन खातर? बेबे नू है, इब फरवरी ते तो आए जा नू, दो एक महीने आ जाएगी तो। अच्छा बेबे, 2 महीने? हाँ। घणे कोनी हो गए ये? बेबे, के करूँ, नू जाडे जाडे तो देख सारा लगाना ही पड़ेगा, मैं तो आ ना सकती हूँ, तो तन्ने बुलाऊंगी। अच्छा, चल ठीक से, कोई ना, मैं कर लूंगी बाबू तै बात, और फिर तन्ने बता दूंगी बाबू के कहवे है। हाँ ठीक है, तू मन्ने बता दिए, हैं? ठीक से बेबे। ठीक है बेबे, कर ले काम। ठीक। हट, हट। अरे राम ने घामड़ी काट तो दी भाई, तावड़ी में बैठा है थोड़ी देर, मर गए जाडे। बाबू। हाँ, तमन्ना। आड़ा आके क्यों बैठे हो? मैं घर ने एकली। ए बेटी, तू काम लाग रही थी घर ने, और उड़े से अपने घर ने छाया, उड़े थोड़ी तावड़ी लिकड़ आई, मां जाके घामड़ी में बैठ जा थोड़ी देर। फिर तू क्यों आई से उरे? मैं आ जा घर ने थोड़ी देर में। मैं भी एक दुविधा में फंस रही हूँ बाबू। दुविधा? क्या है दुविधा? बेबे का फोन आया था। अच्छा, आरजू का? हाँ। ठीक से ना? ठीक तो है, पर वा नू कहवे है बेबे, 1-1.5 महीना तने काढ़ के जाना पड़ेगा सर्दियां सर्दियां, क्योंकि छोरा छोटा है। और फिर मेरी सासू का तने बेरा ही है भाई, वा भक्ति में ध्यान रखे, उसने भी ना कह सकती। इब ना तो काम बने, इसने राखूं तो, और जे काम करूं तो फिर यो बीमार रवे है। तो भाई, भाई, मैं भी फंस गई, मखा बाबू की रोटी टुक्का का करना पड़े है, इब क्यूकर आऊं मैं? ए बेटी, मेरा के रोटी टुक्का करणा सै, मैं तो दो रोटी अपणा हाथी घाल लूंगा। अरे छोरी दुख पाण लाग रही सै, जाया महीना डेढ़ महीना जाया, 2 महीने जाया, इतना किमे बालक भी स्याणा हो जाएगा और उसका काम करवा देगी, उसका बेचारी का आराम हो जाएगा। जा तो आऊं बाबू, पर मेरा जी तो कोन लागे उड़ै आपके बिना। बेटी, मेरी चिंता ना करे, और देख, मजबूरी हो ना तो जाणा ही पड़ जा। और फिर एक बात और बता, तड़के तने ब्याह दूंगा, जिद भी तो बाबू एकला रहेगा। भाई, बाण घेर ले। मैं सुणो ही नहीं या बात। मैं कोनी सुणा है। तो मैं ब्याह ही ना कराऊं जब, मैं सारी उम्र मेरे बाबू धोरे रहूंगी। ए मेरी लाडो, छोरी है ना, पराई होया करे सै। बाबू कै तो तू घणे दिन रह ली, इब बेटी तेरा ब्याह भी करणा पड़ेगा। और इब नू सै ना, तू बेबे धोरे जाया होगी, थोड़ी बाण पड़ जाएगी। अरे बेटी। एक बात बताऊं बाबू, छोरी का कोई घर कोनी होवे। इब थमने फट देसी ने कह दी अक पराए घर जाणा है, आगले नू कह देंगे पराए घर तै आ रही है, फिर घर कुण सा होया म्हारा? बेघर के हां के हम? म्हारे तो भाई बहुत स्याणी होगी छोरी, मन्ने तो नुए ना बेरा था अक मेरी लाडो इसी स्याणी स्याणी बात करे है। इब तो बेटी तेरा ब्याह करणा ही पड़ेगा मन्ने 12-6 महीना में। देख बाबू, जब ब्याह की बात करेगा ना तो मैं सारी उटपटांग हरकत करूंगी। ए बावली, मजाक करूं था। अरे इब एक काम कर तू, तू है ना आरजू कै जाया, और आज जागी के तड़के जागी बता। फोन करके बता तो दूं, फिर बता देगी वो भाई शाम तक आ जा, काल आ जी। चल अपने घर ना उड़े बात करांगे, और मैं भी रोटी खा लूंगा। और के। सोमड़, कड़े जाओ हो? मैं तो काम पे जाऊंगा, क्या हो गया? वा मेरी बाहण आवे, एक बार उसने बिठा लियो ना बाइक पे, अड्डे पर ते ल्याणी है। मैं लेट हो तेरला कित गया? हैं? मतलब वो तेरला लोग? माँ, काम जा रहे हैं बाहर ने। फिर? फिर के? फिर मेरी बाहण आवे है, एक बार ये बिठा ल्याऊंगा जाण तै पहले, 2 मिनट का काम है माँ, अड्डे पे तो है। फिर तेरी बाहण आवे है तो यो ठेकेदार है तेरी बाहण का, कोनी ल्यावे? अपने लोग ना कह दे है, जो कि मेरी बाहण आवे है, उसने बैठा ल्याइए, हैं? उसने तो काढ दे दिन तै पहले तू। ले आऊंगा, 2 मिनट। अरे तू जा, काम पे चल। ठीक। ले आऊंगा, 2 मिनट लागेंगी। या तो बेहूदी है, अरे इसने तो बेहूदी बात करनी आवे है। तेरी बेबे की टांग टूट रही है के? हैं? अड्डा दूर सै, जब उसने आणा हो तो वा पैदल भी आ सके है। जब उड़े तै किसे ने ना ठाई वा, तो आड़े गाम में चक देंगे के उसने? एक तो तमीज तै बोल लिया करो, और मुंह पर राम राम रह है और पेट में। हाँ तो रह है तो। तो के माँ बाप और पहली बात तो बता, तेरी बाहण आड़े गड्डेगी के? हैं? तेरे बाबू की रोटी कौन पोगा? क्यां तै बुलाई है वा तने? वा तो मैंने नू बुलाई है माँ, क्योंकि इस घर में ना तो सासू पे, ना दुरानी पे, किसे पे भी मेरा छोरा 5 मिनट खिलाण का टाइम कोनी यार, काम चाहिए सबने। तो मैंने मेरी बाहण बुला ली, वा मेरा छोरा न पकड़ लेगी तो मेरे भी होए थे बालक, मेरी सासू भी ना पकड़या करती। हमारी बात पर अपना टाइम क्यों उड़ा दिया करो माँ? क्यों ना उड़ाऊं? मैं क्या लुगाई कोन्या? अगर मेरा काम ना होया करता, कद्दे ना पकड़े मेरी सासू ने बालक, आराम तै बैठी रहा करती, नहा धो के ने, छींट भी ना लागण दिया करती लत्यां के, और सुआ सुआ के बालकां ने जब काम करया करती। और तू बेरा किसी है, छोरा सोवेगा तो उसकी गैल्या सोवेगी, वो उठेगा तो उसकी गैल्या उठेगी, फिर हांडेगी पाछने पाड़ती, कदे यो करेगी, कदे वो करेगी, कदे मेरा छोरा रोवे है। लुगाई ने जब काम करणा हो ना, तब बालक सोवे ना, जो बहुत काम निपटा सके है, पर तेरी अकल पर तो पत्थर पड़ रहे हैं। तन्ने अपनी बाहण दिखे है, कदे वो बाबू ने बुला के बैठ जा, कदे बाहण ने बुला के बैठ जा, तेरा अच्छा सांग है। आपने देख के मन्ने लागता कोनी कि आप अपने टाइम में कमेरी बहू थी, क्योंकि अगर आप कमेरी या संस्कारी होती ना माँ, तो आज म्हारे गेल इतना बुरा व्यवहार ना करते। तन्ने मेरे टेम का के बेरा बावली, मेरे टेम तै तू दूर रहेगी जब फायदे में सै। इंसान की जुबान है ना माँ, उसका बीत्या होड़ा टाइम भी और उसका आने वाला कल सब कुछ बता दे है कि वो के बोले है। मतलब तू के कहना चाहे है? मेरे घर ना और कोई बसा गया आके ने, हैं? मन्ने कुछ ना करया, बिना करे वो बालक ओड ओड कर दिए मन्ने, हैं? स्याणी बनाया, चल कर ले काम अपना। आ जागी तेरी बेबे धोरै, कर दिए फोन, बतेरी लांबी टांग सै उसकी। मेरी बाहण तो आ जाएगी माँ, कोई बात कोनी। थारी जुबान का के करूँ मैं, जिसने नुई कोन बेरा कड़े चुप होना है, कड़े बोलना है। बिना बात इतने बोले जाओ, कोई मिली कोना ढंग की बहू। हाँ, बेरा लाग जा के बहू किसी होवा। सारी हाण की नू थोड़ी होया कर। दिमाग खराब करके धर दिया। क्या हो गया जीजी, नू भांडा ने क्यों फोड़न लाग रहे हो? के बात हो गया? बेबे, बाहण आवे थी मेरी, अर मन्ने सोमू तै या बात कही थी कि जाके ना रहने भाई, उसने बिठा ल्याओ। अड्डे पर तै बिठाण की ल्याके कही थी, उस बात में माँ ने इतने ताने सुणा दिए। क्यां तै बेबे, मैं बहू कोन्या इस घर की? बहू तो है, पर ये कासण गेरण की कौन सी बात तो होगी? के करूं मैं, किसे तै काम की कह दूं, वो ही मन्ने सीठणे सुणा के चल्या जा है, अर मैं सबका काम आगे आगे कर दूं अपणा समझ के। तो जेठ जी ने कह दे ना, वह लियाऊंगी जाके ने। बस, या तो बात है, सबने जेठ ए दिखै है। आपका धणी, आपका देवर, आपका भाई, आपका पे कोई कुछ करवाणा ना चाहता। बेरा कोनी जेठ के दिखै है सबने। तो वो काम कर ले ना, किसी का काम ना नाटता कोना ना, तो इससे बढ़िया तो वो ही है, बुला ले। आगे तै कह दूंगी उसने भी कि किसी का काम करण की जरूरत ना है, सब आराम का समझे हैं। बेबे, मेरे तै तो कुछ सुणावै है, बुला ले। हेलो, हाँ, वा तमन्ना आवै है, एक बार उसने लेके आइयो अड्डा पै तै। ठीक सै, आ जाओ। सब कै नू आग लाग रही है कि बेरा कोन्या जेठ कुकर काम कर दे है, कुकर काम कर दे है। कम तै कम नू तो देख ल्यो, कम तै कम मेरा हाथ तो बटावै है। थारा तो मन्ने किमे सहारा ए कोन्या किसे का इस ढूंढ में। लेकिन उस माला ने चौड़ी होई रहेगी, राम, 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 राम। दे रोब दी किते की। रहण दे जीजा, मन्ने सारा बेरा है। बाइक थी कोन्या, बहाने लगा बोकरो। बाइक तो सै, सारी चीज सै घरां, पर दिक्कत वा सै नहीं, इब कोन्या थी। अर इस मारी तन्ने, अर एक आडा रास्ता लेके आया हूँ, तावली आगे, 2 मिनट का रास्ता है सारा ये। 2 मिनट का कोनी, उबड़ खाबड़ पड़ा है, सारे पां टूट लिए। कोई बात नहीं, इब तेरी भाण तै ना बता दिए कि जीजा पैदल लेके आया सै। बताऊंगी। हाँ, बताओगी, आडी बात ना करया कर। क्लास भी तो लगवाऊंगी, फिर साली के नाम की सूं। सुणे के? कड़ै गई? मौसी राम राम। अरे, न्यू कह दे तेरी साली आवै है, यो तो तेरा साला है। सै तो साली ही माँ। के बात मौसी, टाइम तै पहले फूट ली के? ए मजाक के करूं थी, तेरे लतड़े तो इसे हैं, जणू छोरे आले हों। भाई भुई के पहर आई होगी। माँ। पर भाई तो तेरा सै भी कोन्या। मौसी, दुकान आले के पहर के आई हूँ। अच्छा, दुकान आले के पहर आई? और ज्यूकर तू यो ताऊ का कुर्ता पहरा है, दुकान आले का। दुकान आले का क्यों? तो? पीस्यां में ले रख्या है। और तेरे ताऊ के ना है, तेरे ताऊ के तो मन्ने उस टाइम पे फूक दिए थे जिस टाइम पे वो मर रहा था। जीजा। सारे लतड़े गए उसके तो। जीजा, मौसी की आदत गई ना है मजाक करण की। मजाक ना करती, किते रिश्तेदारी में जा ना, तो बाहण बेटियां की तरियां जाया कर, सूट सलवार पहर के, सुथरी तरियां सिर पर चुन्नी लेके, हैं, ये लटूर खिंडाए जणू चिड़िया का घोंसला है। माँ। हैं, क्यों कती डूबी फिर पड़ी हो? मौसी, तू भी दाऊ बहुआं की ढाल रहा कर, चुन्नी ने नू गेर के गला पर के। ए, मैं तो बूढ़ी लुगाई हो रही, मैं तो क्यूकर रहूं, चाहे न्यू रहूं, चाहे न्यू रहूं, तो बता। मेरा कुण सा ब्याह हो रहा है, मैं भी कुंवारी हूँ इब्बे। हाँ, तो जवान सै, ठीक है। आज मौसी बैठा जवान बालक का और छोटे बालक का, टाबर का फर्क हो सै। हाँ, आगी, मार ले धो के। अरे ना लत्ते पहरा दे मंडे बड़ सिर के। माँ, ये लत्ते पहर रही है। इसे, हैं? इसे में के कमी है? ना, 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 किमे कमी कोन्या। नीचे पैंट माहौल खराब करवा दे घर का, माहौल। तू नहीं छोड़ा क्या है ना भी, खप्पर भरणी। ना तो नहीं चिंगरी जाएगी बिन खाम ने। चिंगरी के जागी, मेरे तै तो कदे ऊं भी मिठी ना बोले, बेरा कोन मन्ने के ठा राख्या थारी माँ का। तो मेरे तै कड़ै बोले है मिठी, मेरे तै भी न्यू बोली जा है, जो तेरे तै बोले उस तरह। भगवान, आई हूँ जब सी लड़ाई चल रही है। कर ले काम। सुणे के, मैं समोसे ले आऊं के पास के? हाँ, हाँ, ले आओ। ये बताइए, आड़ै हो, थम गए ना हो ड्यूटी पे? ना, जांगा ही। मैं मखा, हुक्का पी के चला जाऊं और। पहले तो नू कहो थे कि मैं लेट होण लाग रहा हूँ, अर इब नू कहा मैं हुक्का पी के जाऊंगा, इब लेट कोना होते? अरे मेरी ओड़ की तो आग बळ रही सै, अर सैड देणी ही भर के पी जा, आग भी बाळी, अर इब भरया है। चल ठीक है, तो फिर हुक्का पी के चले जाइयो, मैं भी वा आरजू की बेबे आ रही ना, उन धोरै बैठ जाऊं, चाय पाणी बनाण लाग रही है वो। अच्छा, वो तमन्ना नाम है के उसका? हाँ। अच्छा, तमन्ना आ रही है के? चलो कोई ना, बैठ लेके आया जेठ जी। हाँ, ठीक सै, बैठ जी, कदे काम लाग जाऊं ना, ट्रे पकड़ाई, ठाई अंडा कदे तो तू। चाह तो अपना आप प्या देगी, उसकी बेबे रही रे, मैं किमे न्यारी प्याऊंगी उसने, मैं तो बस नू बैठ जाऊं उसके धोरै। हाँ, ठीक सै, मैं भी हुक्का पी के जाऊं ड्यूटी पे। और तमन्ना, घर परिवार में सब ठीक थे के? सब बढ़िया। सही है। थम बताओ। हम भी बढ़िया हैं, अर तन्ने देख के तो और भी बढ़िया। थम तो राजी होगे मन्ने देख के, पर मौसी तो कत्ती राजी ना हुई, उल्टे सीठणे सुणा दिए मेरे ताहीं। ए बेबे, मौसी की बातां दिल पर ना लिए, वा इसी ए है, मन की बुरी कोन्या। अजीब ही स्वभाव लाग्या मन्ने तो। बेबे, कप नीचे टेक दूं के? हाँ, नीचे टेक दे। तमन्ना, भीतर तो जाऊं, पूरा कुत्ते चाट जाए बिन काम में। जेठ जी, भीतर तो जाओ ही हो, ले, मेरा कप भी ले जाइयो। Our new करियो, धोए आइयो ना, ये दोए कप हैं। सुनीता, कत्ती शर्म तार के धर दी के। चल, माँ इन्ने सीठणे सुणावै है, दिख जाएगी माँ है, पर तू तो बोड़िया लागै है। पहले तो तू खाट पे चढ़ी बैठी इनके आगे, तू नू ए डूबगी, और ऊपर तो झूठा कप भी पकड़ाण लागी। कति डूब ली के? तो बेबे, इसमें डूबण वाली कौन सी बात होगी? आज किमे न्यारी बात थोड़ी ना है। अगर आज कोई न्यारा काम करण लाग रहा है, साली का कप लेके जा था, तो दूसरा कप मेरा भी ले जा और यो भी धो देगा। इसमें किमे न्यारी बिजली पड़ेगी? मेरे तो सुनाण की कोई जरूरत ना है। आज किमे नया काम कोनी करदा यो, शुरू का करे है। बेबे, अगर उन आपकी साली का कप लिया है ना, तो एक बात बताऊं, उसने पकड़ाया कोनी, या सिर्फ नू पूछे थी नीचे धर दूं के, और उनने इस वजह तो ऊपर लिया था ताकि कुत्ते ना चाट जा। और आण ते पहला काम करे था ना करे था, तेरे ते पहले इस घर में मैं आई थी, आई बात समझ में? मन्ने बेरा वो कद का काम करे, कद का ना करता। और दूसरी बात, काम करेगा सिर्फ मेरा करेगा, तन्ने ब्याह के कोनी ल्या रहा जो तेरे जूठे कप ढोगा, ऑर्डर देने की जरूरत नहीं है। मेरा छो नू है, मेरा धणी है, आई बात समझ में? धणी तो फिर गोबर गिरवाओगी इस पर, धणी है तो तेरे लत्ते धुआओगी तू। तो तेरे धुआ दूं। तो घर में काम करण लाग रहा है। काम करे, मेरा करे ना, तेरा लोग से, उस पर कप ठुआ, कच्छा ठुआ, किम्मे ठुआ। मेरा लोग इसकी ढाल कोना, लुगाइयां की ढाल कोना, लुगाई का गुलाम कोना वो। कोनी ने। रोला क्यों करवा रहे हो घर में? सुन मेरी बात। या करण लाग रही, इसने ना समझा तू हमें। मेरी बात सुन, इब थम कहण लागी थी, तू तड़ाका बोला थी, जित तेरी लिहाज की चली गई थी। अक लोगां लिहाजी तमीज तो बोले है। शर्म उतर रही है, कौन सी शर्म रह रही है इसकी? शर्म कोनी उतरी बेबे, तन्ने अपने लत्ते पाड़ राखे, तन्ने कोनी बोलण का लखण। राड़ खत्म। ठीक है। तन्ने लखण से। और अगर तन्ने सुन, अगर तन्ने नू ए बदतमीजी तै बात करनी ना, तो मेरी भाण और मेरा धणी के धोरै खड़ी नहीं दिख जाएगी। मन्ने कोई शौक नहीं है धोरै खड़े होने की। अपनी बेबे समझा दिए, मेरे धोरै आण की भी टाल कर देगी। या क्यों आई है? तू आई इधर डुड्डू पीण खातर। रहेगा, रहेगा तो। इसमें तो शौक भी है। पागल है क्या? तू इस घर में विधवा आई है, लुगाई आई है, लोग का गैल आई है। अपना पे करवाओ काम, थमने क्या जरूरत है इनके कप ठाण की? आदमी एक ढाल कोनी रह जा। अरे मैं भीतर जा था। अरे भीतर जा था, थारी वजह ते इतनी बेइज्जती हो मेरी इस घर में। बेइज्जती? छुट्टी हो उस दिन भी इस ढूंढ में ना रहा करो, क्योंकि थारी जात कोन सुधरे। इसका कप ठाया, उसका काम करे, इसका करया, बाहर रहा करो इस घर ते। तो मैं जा था, फोन करके तन्ने बुलाया था कि तमन्ना लेके आनी से, अब उसने लेने खातर चला गया था मैं। हाँ तो लेण खातर बुलाए थे ना, झूठे कप ठाण खातर ना बुलाए थे। फिर के हो जा तू यार, अच्छी बात के क्यों कोनी होता? सब थमने लुगाई कह है, जनानी कह है। रहण दे उन्ने, काम करने तो आदमी माड़ा ना होंदा। हो जाए इस घर में, क्योंकि थारी माँ के संस्कार गंदे हैं और उसकी पैड़ा थारी या बोड़िया चल रही है। ठीक से। बेबे, बस करी बे, कितना सुनाओगी? तू रोवेगी ना, तन्ने बेरा लागेगा कितने गंदे लोग हैं इस घर में। सांप से सारे। लग रहा है। सारे सांप बन रहे हैं अभी। मुंह का आगे तो मीठे बोलेंगे और गैल तो वे काट करें बेबे। इनका धोरै रहना महाभारत से, 2 महीने तन्ने 2 साल बरोबर लागेंगे। ठीक से। काम नहीं कर दोगे किसे का, बता दी है। नहीं करता, तू चाय बना ले जा। बैठ जा, बैठ। ना, फिर मैं काम करवा दूँ, भाई भी रोण लाग रहा है। और रोण लाग रहा है भाई। भाई, जो बात सै वा बता दे, ये हाथ पांव दाबणे छोड़ दे। माँ, बात के हो सी? न्यू कहा करे, माँ बाप की सेवा करे, स्वर्ग में साथ जाओ। अर मेरा बाप सै कोनी, माँ सै, अर माँ की मैं सेवा नहीं करूँगा तो फिर के रहेगा? या सेवा कदे कदे हुआ है, अर या जब गरज पड़े है ना, जब हुआ है। इब तू न्यू बता दे सीधा सीधा, तन्ने चाहिए के? माँ, जरूरत तो के थी, बस न्यू है, थोड़े है रुपया से की जरूरत थी। हाँ, ये आया ऊँट पहाड़ के नीचे। सही बात तो तने ये बताई है, दमड़ी की जरूरत हो है ना, जब बात पा दब्या करे बेटा। बता दे कितने चाहिए हैं। माँ, बस घणे कोनी, बस 50,000 रुपये चाहिए थे। करेगा के? करना के है, लोगां का नौकरी करते घणे दिन हो गए। मैं न्यू सोचूं था थोड़ा खुद का काम शुरू कर लूं, किमें तो मखा मेरे पास है, अर किमें मेरी माँ सहारा अरे तू न्यू बता ना। हाँ। या बात तो मैं शुरू तो कहती आण लाग रही हूँ बेटा, लोगां का तो 10,000 और अपने घर के 5,000 बराबर है। बराबर है माँ। ठीक से। सही है। और मालिक रहे आदमी। वाहे तो तने 50 की जरूरत है, तने 50 मिल जाएंगे और अपना घर का काम धंधा शुरू करे। जब तो मानना भी तू हेमलता का छोरा है। माँ, छोरा तो मैं तेरा ही सूं, टेंशन ना ले। मैं के बडला की ढाल नू थोड़ी न सूं, कदे बर्तन अरे छोड़ ना, क्या का जिक्रा कर दिया तन्ने भी? क्यों मोड़ की इसी तिसी करे? अच्छा, रहने दे तो माँ, मैं भी जिक्रा करके राजी कोनी। कैश तो इतने घरां से कोना, बैंक में जा और पैसे कढ़वा लिया। बैंक में ना माँ, नु कह बैंक में चालांगे, मेरे तक कोई कोन दे, लट अरे मैं साइन करके दे दूंगी। अच्छा, अच्छा, ठीक है, चेक पर साइन कर दिए। बस, मौज हो जाएगी फिर तो। ले मैं ठा लियाऊं हूँ, दिखा, हैं? कापी लिया। तेरी खातर चाय बनवाऊं कलवा? ना रे, मन्ने तो चाय पी ली घणी, चाय सिद्ध है। के देखण लाग रही है? न्यू देखूं, देखियो, दोनों कट्ठे बैठे सुथरे लागे है ना, जोड़ी जमे है। जोड़ी तो जमे है। फिर? फिर रिश्ता हो जा तो ठीक कोनी हो जा? ये बात करण लाग रही है, माँ का बेरा है तने, हैं? बिल्ली के गल में घंटी कौन बांधेगा, हैं? वो बन जाएगी। इसमें घंटी बांधने वाली कौन सी बात है? अर माँ ने वो भी सोमड़ का रिश्ता तो करना ही है, तो मेरी भाण आ जाएगी तो के बड़ी बात है? इसा तो न्यू भी कोन्या कि मैं सींग ए मारूं हूँ इस घर में आके ने, मेरी वजह ते कोई दुखी है। तै तो सींग कोनी मारदी, मेरी माँ तो सींग मारे है। मेरी माँ के सींग तो बहुत लाम्बे लाम्बे हो रहे सै, हैं? मन माँ उसका मार दे। बात तो करांगे, ठीक है, इब घर नै आ रही है वा, अर माँ भी देखभाल लेगी, तो बात तो करनी पड़ेगी। बात तो करनी पड़ेगी, करके देख लेते हैं। मैं तो करूँ कोन्या, मन्ने कहंदी चिंगर के पड़ेगी। हाँ, एकदम। बस तम तो झूठे कप ठाया करो सबके, क्यां नै बात करोगे? उन बातां ना लेके आया कर बार बार में, ठीक सै ना? तो मेरे गेल्या चाल के बात कर लियो, ठीक है? माँ नै आ जाने दो एक बार। बावली सै। बावली कोन्या, खड़े हो जियो धोरै, कदे मर्दां की ढाल बरोबर में खड़े हो जाया करो। मैं ड्यूटी पे चला जाऊंगा पहला, आणे तै पहला, ठीक सै? जनानी बरगे आदमी है। जनानी बरगे आदमी सै, मैं मूर्ख होंदी जा है। पर बात तो ठीक करण लाग रही है, दोनों सुथरे लागे बैठे, ब्याह हो जाए तो ठीक हो जाए। इब वार कोनी होंदी के? अरे हो तो सही वार। रुक, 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 रुक। मैं घाल लूंगी। तू घणी घाल ले बाबू। ओ, घणी क्यां में घाल लूंगा? छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। मन्ने बेरा है तेरी नीयत का, खराब है। ले, बस, इतनी भी। हाँ। अरे, या तन्ने खुद के घाल ली रे सारी। फिर क्या हो गया? छोरी तो खाया करे चटनी, अर वा भी इमली की बण्योड़ी। खाया करे। छोटी लेखा है या भी। तो बतेरी। के बतेरी? तन्ने थोड़ी देऊंगी बस। मैं भर के लेऊंगी गिलास। इसमें घाल तो देती, खाली पकड़ा दिया। अच्छा, जागले जागले आ गई के? रुक जा। बस। बस इबे। बस। तू नू करिए, ऐसा समोसा के बीच बीच का आलू खा लिए और ऊपर ऊपर को मेरे तै दे दिए। मैं मेरला को भी दे दूं तने। तो आलू, आलू भी क्यों दे, वो भी तू ही खा ले। इतनी भी आदत खराब कोनी मेरी। तो दिखे ही है चटनी, देख, लाण खातर तो घाल देंदी, मैं ला लेंदा। तेरी भी आदत खराब हो रही है, पार्टी करे है एक बेर ना रोवे है। एक समोसा अर आधा कप ठंडा में पार्टी होगी। ओ, तन्ने ये भी ना दिए। अच्छे हैं। अच्छे हैं। हाँ, आजा मौसी, खा ले। गरम हो। कोई ना, खा लो तुम, बाद में करां बात, बाद में। तो खा ले माँ। मौसी छो होगी के समोसा ना दिया तो? मंगवा देंगे एक और, खा लेंगे। ले, ठा ले इन बर्तनां ने। मैं क्यों ठाऊं? आधा तू ठा। माँ, क्या हो गया? खड़ा हो। एक मिनट जा माई, जूते छोटे हो गए। तेरी सोच भी छोटी होगी। मन्ने के करया माई बे? तन्ने शर्म आवे है? घर में बैठ के और जवान छोरी गेला तू समोसे लाग रहा खाणे, हैं? हाँ, तो माहौल खराब करेगा के घर का? घर नहीं बैठे थे माँ। माहौल ही खराब है बेबे, और जवान बालक ने तू घर में ल्या रही है और फिर ये चौंसले करण लाग रही, तो दुनिया के सोचेगी? नू तो सै कोन्या भीतर बैठ के खावें थे, चौड़ में बैठ के खावें थे, टाबर सै। हाँ, तो के जरूरी है जब न्यारी बैठ के कोना हजम होते इसका, अक भीतर में कोनी उतरते। तो मौसी मन्ने तो कही भी थी, आप खा लो। बीच में ना बोल्या कर। माँ, छोड़ ना ये बात। क्यां तै छोड़ूं? मन्ने जरूरी बात करनी है। के जरूरी बात करेगी? इतना बुआ होगा क्या रे? माँ, मैं जो बात कहना चाहूँ हूँ, के भरोसा आ भी जा। पहली बात तो आवे कोना। अब मेरी सुनो तो सही एक बार बात। आज ताई तन्ने अर तेरे खसम ने कोई बात कही है ढंग की, जो सुणन के लायक हो? सुन ले ना, के बेरा कोई जरूरी बात करती हो, आज ताई तो ना कही है, के बेरा आज कर भी ले जरूरी बात। सुना दे। माँ, जरूरी बात या है, देख, सोमू की भी उम्र ठीक है और तमन्ना की भी ठीक है, और देखी भाली है तमन्ना थारी भी, तो मैं नू चाहूँ इनका रिश्ता कर दोगी तो ठीक है। कड़ै राजा भोज अर कड़ै गंगू तेली, हैं? या मन्ने हूँ आच्छी कोन लागती, इसका पहनावा देख्या है? माँ, कुंवारा टाबर इसा ए पहनावा पहरया करै, आजकल पढ़निये लिखनिये, ब्याह पाछे पहर लेगी साड़ी। म्हारी गाल में तो कोई इसी छोरी कोन्या। माँ। थारी गाल में पड़े सारे। माँ, भाभी ठीक कहण लाग रही सै। अर सही है भाई, दोनों एक दूसरे नै जाणै है, अर रिश्तेदारी में रिश्तेदारी मिल जाएगी। अर खूब जाणै इसनै, अर बढ़िया छोरी है, संस्कारी सै, अर बढ़िया सोमू कै ब्याही आ जाएगी तो क्या है तेरै न्यू का पहनावा, कुंवारा बालक ये पहनावा पहरया करै। ब्याह पाछै दाऊं साड़ी पहरेगी, दाऊं इज्जत तै बोल्या करेगी तेरे तै, इब मौसी कह है, पाछै माँ कहेगी। ए भाई, या इसकी सगी बेबे है, इसने पूरे कर रखे होंगे, अक इसकी कसर रह रही है। माँ, मैं कदे आगे तै सींग कोन्या मारती, अर तम धक्का करो मेरे गेल्या उल्टा बुलवाण खातर, जिद मैं थोड़ी बहुत कह दूं, अर बाकी पांचू आंगली बरोबर कोन्या होती। चलो मान लिया, भाभी खराब सै तो ठीक है सै, पांचू आंगली बराबर ना हो। अर दाऊं तमन्ना तै तो खूब जाणै सै, अर दाऊं राजी बोलै सारयां तै, घुल मिल रही इस परिवार तै, एक दूसरे परिवार की छोरी ल्यावांगे। माँ, समझा दे, अर तेरे जीजे की ढाल है ना यो सोमू, तेरे आगे आगे काम कोनी करै। अरे भाई, ऊं तो जी में कोन्या थी, बाकी तू कह है तो तू के गलत कह था, देख लेंगे, कर लेंगे बात इसके बाबू तै। और तो सारे कर लोगे बात, थम अपणे मन में बण गए स्याणे, इन दोनों तै तो पूछ लो। हाँ सोमड़, बता। माँ ये बतावेगी भाई, मैं की। अच्छा। माँ ये बतावेगी भाई, अपने मुंह तै ना कहिए किम्मे भी। अरे तमन्ना, तन्नै पसंद है कि ना पसंद, कदे ऊं ही थोप देवां तेरे। मिला दिए के बाबू धोरै फोन, करवा दिए बात मेरी। ठीक सै। पसंद सै तो समोसे और मंगवा देंगे, के बात होगी? आजा। ठीक सै भाभी। हाँ। करो एक बार मौसा जी धोरै फोन करो। ठीक, ठीक। आजा। ये भाई, तो लड़ाई नै कोनी सिमटेगी, हैं? ठीक सै, यो काम भी ठीक हो गया। कै बार कह ली सोमड़ तै कि नट कट्ठी करके गेर दिया कर, पर उसकै समझ में कोनी आवै। या तो कट्ठी बाद में कर लियो, थमनै उड़ै बीच में बोलण की किसनै कही थी? बीच में? और तमनै अच्छा भला न्यू बेरा है कि सोमड़ खातर मन्नै मेरे चाचा की छोरी खातर बात कर राखी है, उड़ै पक्की हाँ करवा के बैठे हो, अक थमनै ज्यादा जरूरत है। होगी बात? होगी बात के थी, थोड़ी बहुत तो शर्मा लिया करो। शर्म आण नै कौन सी बात, मैं वो उघाड़ा होके कोनी बोल्या कि हाँ भरी है। बात सीधी या है, जब मन्नै हाँ भरी है ना तो सोच समझ के भरी है। इतनी लापन दूती ना पाक्या कर तू, तेरा धणी हूँ मैं, ना तेरी जिठाणी, ना दुराणी, ना सासू, ठीक है? एक जुबान संभाल के बोल्या कर, थोड़ी आराम तै। फालतू बोलण का मन्नै के कह दिया? तन्नै के कह दिया? तो मेरे तै ना तमीज तै बात कर लियो, छमा बोलण की कोई जरूरत ना है। एक तो गलती कर रखी है और ऊपर तै मेरे ऊपर सर पर चढ़ण लाग रहे हो। गलती एक और हो जा कदे, अड़ै खड़े खड़े तेज ना बोलो, मैं आराम तै बोलूं। तो मैं भी आराम तै बताण लाग रही हूँ ना, उड़ै जरूरी थी के तमनै बीच में टोकणी? जरूरी थी मन्नै। क्यां की मेर आवै फिर? क्यां की मेर आवै है? कोनी समझ में आंदी तेरै, क्यां की मेर आवै सै? अरे चुपचाप ही कोनी हो, तेरे फायदे खातर करया हमनै वा, तेरे चाचा की छोरी, तेरी एक कोनी मानना रे वा, मैं जाणू सूं उसनै, आज तक का कोनी जाणदा, जिस दिन तै अपणे फेरे हो रहे, उस दिन का जाणू। अरे इसनै तो काबू कर सकै है। मन्नै क्या तेरे हिसाब तै है? हाँ, काबू में हो जाएंगी, दोनों बाहण एक सी हैं, मन्नै ऊं भी ना जीण देंगी। जब बेशक चाचा की छोरी तै ना बणती हो, कम से कम राजी खुशी की तो पूछ सकां हाँ, घर परिवार की तो बतला सकां हाँ, इनके गेल्यां के बैठण में भी टोटे हैं। बैठण में टोटे हैं, न्यू ही तो गैल ना रहेगी। हैं? हाँ, कोई बात कोनी, मैं गैल नै ही ठीक सूं। बात सीधी। मन्नै आगे जाके किमे कोना, तारे कोना तोड़ने मन्नै। मन्नै हाँ भर दी ना, तो भर दी, अर मन्नै सोच समझ के भरी है, ठीक सै? कोई बात कोनी, दोनों बालकां के आपस में मन मिल रहे हैं अर ब्याह कर देंगे तो किमे हाली भारी कोनी हो, अर होना भी जरूरी था। हाँ, जब्बे तो बाहण नै लेके आई हड़ै। बाहण नै लेके आई। या थी। चाहे किमे बात हो, सर पर का ना जा। तो मैं क्या उसी सर पर का जाण लागी? मन्नै के कह दिया सर पर का जाण नै? इस हिसाब की बात भी ना कहूँ के मैं? उड़ै क्यां खातर बात करके आओ थे फिर? छोड़े के जब तो चले गए। जी मेरा छोटा भाई है। जी मेरा छोटा भाई सै, वा जी करै के सै, हैं? कि पढ़ रही कक्षा 10वीं, फेल वा। हाँ, फेल है। पढ़ रही सै। यार, या हीरोइन है। हीरोइन। तो इब किमे कोनी, मैं न्यू कहूं सूं, मेरे तै इतनी तेज ना बोलो, मैं तेरे तै आराम तै बोलूं, तू आराम तै बात कर मेरे तै। तो मैं भी आराम तै बात करण लाग रही हूँ। हाँ, आधा गाम नै सुणन लाग रही, तू आराम तै बात कर मेरे तै। आधा गाम नै तो फेर सुण्या करेंगे, दोनों नै आ जाण दो, एक बार दिन में तारे दिखाऊंगी थमनै। इसका खामखा ही जान गेड़ा लवा देख, चाला एक राख्या सै, आ बैल मुझे मार, इन्नै वा कर दी, घणी सर पर बैठा ली मन्नै, मेरी गलती सै, ये बनाऊं। चौधरण, आपने तो मेरी आधी टेंशन दूर कर दी, आधी के, न्यू समझ लो सारी टेंशन दूर कर दी। टेंशन खत्म कोन्या होती, टेंशन तो शुरू हो जा है। जको करणिया बंदा होता है, न्यू बता, आज छोरी नै ब्याह होगा, तड़कै भात, छुच्छक, लेणा, देणा, करणा, धरणा, सौ टर्म से टर्म चलेंगे। न्यू क्यां तै कहवै है, अब टेंशन खत्म कर दी। ब्याह की चौधरण टेंशन बहुत बड़ी हो सै, अर तमने है ना रिश्ता मंजूर कर लिया, और मन्नै के चाहिए, ना तो बेरा कोनी कड़ै कड़ै जुत्ती तुड़ाणी पड़ै, अर और अपनी तो रली मिली असनाई सै, किम्मे आंट कोनी। हम थारे देखे भाळे हो, तम म्हारे देखे भाळे सो। न्यू गिणवाया तै बात पूरी कोन्या होती। ब्याह बड़ा चोखा कर दिए। बडले के बरिया तो तन्ने जिसा करया उसा ठीक था, पर इब न्यू देख लिए, अक दूसरी बेटी भी आड़े आवे है। चौधरण, एक बात बताऊं के, जिब तो पहला ब्याह था, मन्ने ज्ञान भी कोन था, अर ना मेरे तै किसी ने बताई, मैं एकला था। अर इब तो मन्ने सारा ज्ञान हो गया। अर मेरे के बताओ, लंगार हांडे सै, या एक छोरी रह रही सै, मेरा जितना भी सै ना, सारा धन लगा दूंगा, अर कोई शिकायत का मौका कोनी दूं तमने। चलो देख लेंगे। आप कहोगे ना, उस तरह कर दूंगा। एक बार मन्ने बता दियो भाई, नू नू करना है। ओहो, पूत के पापा लणे दिखे हैं, बता देंगे, नेड़े आवे है इब तै। अर बात सुणे, अपना बैग ठा ल्या, अर इब अपने बाबू गेला चलती हो ले। अर चौधरी साहब, एक काम तो करिए। हाँ, बोलो। पल्ला उढ़ा दिए सिर पे। सारी चीज सिखा दें जी, कोई चिंता की बात कोनी है। बहू रहा करें इस तरह रहेगी। इब तो या नू सै, इन्हें ज्ञान कोनी, बालक सै थोड़ी सी। ना, बालक कोनी, इब बड्डी हो ली, इब ब्याहण जोगी होगी। अर माँ बाप ने इसी इसी बात लखण देना चाहिए। कोई ना, माँ मेरी बाप को कह तो सीख जाएगी। कोई ना जी, कोनी शिकायत आवे, आप ताई कह दी, किसी चीज की भी कोनी शिकायत आवे। एक तेरी बड्डी ने और समझा के जाइए आया हुआ। क्यों, ये के बात है? जब दो बात करे ना, इन्हें न्यू कह दे, न्यू कह बीच में ना बोल्या करते, बड्डे हंसते हैं। कोई बात कोनी चौधरी, अपना तो परिवार सै, और कोई कोनी बात, बालक कोई सलाह दे दे तो अच्छी बात सै। म्हारे घर में बालकां की सलाह कोनी चाल्या करती। कोई बात म्हारे घरां चाल्या करे बड्डा की सलाह, ठीक है? तो ये मन्ने फैसला कर दिया ना, तो वा लोह की लकीर है, ठीक, उसने कोई बदलनिया कोन्या। ले थारे आगे समझाऊं बेटी, तेरी सासू का ना उस तरह मान लिया करो भाई। ठीक सै बाबू। क्यों, या ऐसा भाई, देख थारा घर जा में ठा ले बैग तेरा। हाँ, जा बेटी, लिया। बात ये भी स्याणी करी तमने, इब रिश्ता हो गया ना, तो उरे फिर छोरी ने मैं रखूं भी कोनी, इब ले जाऊंगा। तेरा तो केरा दिमाग में थी अक ना थी, मेरा तो पहली बात यही थी दिमाग में, अक आज भेजूंगी। मेरा भी दिमाग में थी चौधरण, जिद आया सूं, बात भी कर लेंगे, छोरी ने भी ले जाऊंगा। चल ठीक सै, रोटी पानी खा जाइए। देखण दीपक, ठीक सै के हो भाई? कार्ड तो ठीक सै, पर छोटा कार्ड कोनी है किमे? अरे भाई, भूंडा लागेगा, बड़ा कार्ड हो तो अच्छा लागा रे। इसका कोई यूज कोनी, इसका के है कि, और जरूरत भी ना पड़नी चाहिए। आजकल तो मैं या ही कहूँ सूं, फोन पे आ जा तो ठीक सै। अरे प्रदीप ने बनवाए थे ना, उसा कार्ड होना चाहिए था, मजा आवे, किसे दे के आवे ना, देखदा रह जा। अरे भाई, इनकी कोई जरूरत, फिजूल खर्चा है। अरे देख गैल सी, मैं न्यूज में देखा, बेचारा एक्सीडेंट हो गया और मरे गया, कार्ड बांटण गया था। रिश्तेदारां ने शर्म आनी चाहिए, खुद तै आना चाहिए फोन पे। तो सही। हैं? माँ, हाँ। हाँ माँ। देखिए। कार्ड देख लियो, सही है, सुथरा कार्ड सै, और संदीप की पसंद सै रे। फिर तो सही है। हाँ। खड़ी हो ले माँ। घाम में बैठी सै। हाँ, वो न्यू कहूं था। हाँ। उसका मौसा का फोन आया था। के कहता? न्यू बोल्या भाई, आ जाओ एक बार बाजार में, और वो फर्नीचर पसंद कर जाओ थारा। अरे, पसंद का ले जियो। उठे मैं चला जाऊंगा, ठीक सै। उठे जो काम सै ना, मैं करवा आऊंगा, कोई ना, जाइए। क्यों? भाई। और सुन, सोमड़ ने लेके जाइए भाई, क्योंकि फर्नीचर भाई उसने जरूरत सै। अरे तो एकले फर्नीचर का के करेगा, के चूल्हा में देगा तू फर्नीचर ने? तू न्यू बूझ। हाँ माँ। अब कैश कितने देगा? माँ, क्या है, कैश का काम होता है? मेरे ब्याह में कैश लिया हो तो इस ब्याह में लेवांगे। भाई, अरे भाई, तू अपनी चोंच ने बंद रख। जब माँ कहे है तो किमे न किमे ठीक है कहंदी होगी। ले माँ, एक बार मैं वो तू फोन करे। अरे फोन करने का फायदा ना होया, अगर अच्छा कोनी हुंदा। अरे ओ भाई, तू अपनी चोंच ने बंद रख ले थोड़ी। सुक्की छोरी आवे तो अच्छी होया करे भाई, इज्जत करे, एक सेवा करे भाई, माँ पूरी। मैं ला ले रे, यो तो न्यू प्रवचन दे ही जागा। बोल लेण दे, माँ थोड़ी देर और बोल लेगा, अच्छा लागे सै। कर लो बात, तुमने बातें करनी है तो मानो ही कोनी, तो माँ बेटा सुनो ही कोनी किसे की। लाउड स्पीकर कर दे, बोल दिखा। राम राम चौधरण, ठीक सो ना? हम तो ठीक सां। हाँ, सुनाओ जी। मैं न्यू कहूं थी, सामान समून की कह रहे थे, बालक फोन आया था। हाँ जी, मैं न्यू कहूं था, आ जाओ और उठे, और वो पसंद करके थारा मनपसंद का फर्नीचर ले ल्यो। अरे इसा है चौधरी, फर्नीचर ना तो तू रहने दे। फर्नीचर तो देना ही पड़ेगा जी, छोरे ब्याह में दे, बेड होए, कुर्सी होए, तू पहले न्यू बता, वो तो बाद की बात सै, बेड बाड, अलमारी उलमूरी, सोफा सेट, ये तो बाद की बात सै, पहले न्यू बता। हाँ। कैश कितने देगा? कैश? हाँ। कैश की तो अपनी कोई बात कोनी हुई जी। फिर बात ना हुई तो के हो गया? तू तो न्यू कह था मैं सारा सब के मैं ये छोटली का दे दूंगा। हाँ तो जी, मेरे पास तो 1.5-2 लाख का जुगाड़ सै, वो फर्नीचर दुआ दूंगा और बारात आओगी, उसकी सेवा कर दूंगा। इसा है चौधरी। हाँ जी। छोरे हैं नून आले में कोन्या धरे, और वा भी इसा सुथरा, ठीक सै। अपणे 1.5 लाख ना अपणा धोरै राख, ब्याज खा लिए उनका, म्हारे किसे काम के ना है। कैश में 21 लाख रुपये तो हों, हाँ? तो बरात लेके आवें, और जै 21 लाख रुपये नहीं हों, तो फिर क्यों तू दुखी हो और क्यों मैं दुखी हूँ? चौधरण, किसी बात करण लाग रहे सो? इब आप ही बैठ के बतलाए उस दिन, जिद रुपया को जिक्र है कोनी, 21 लाख रुपये। तन्ने न्यू कही थी, मैं सारा सब किम छोटी तै ही दूंगा। तो सारा सब किम का मतलब होया करे, जितना तेरे घर में कैश सै, जितना तेरे घर में प्रॉपर्टी सै, वो भाई सब किम देता हो, हैं? अजी। इब फिर बोलण का राह तो तन्ने छोड़्या ही कोनी उस टाइम पे। एक बात बताऊं जी, मेरे पास तो 1.5-2 लाख रुपए इकट्ठे कर रखे हैं, और घणी करोगे तो वो टूटा फूटा मकान सै, वो लाख रुपया बिकेगा, वो बेच दूंगा, और तो क्या करूंगा? काम की बात करे, 1.5-2 लाख रुपया में किमे ना होता, तेरे टूटे फूटे मकान में किमे ना होता, तन्ने छोरी ब्याहनी है। अरे बंद कर इसने। छोरी रोज नहीं ब्याही जाया करें, ठीक सै? तू 21 लाख का इंतजाम होता हो तेरे धोरै, तो तू फोन कर दिए, और नहीं होता हो तो थारी और म्हारी राम राम। चौधरण, 21 लाख रुपये तो कोनी जी मेरे पास, या तो थाम ही देखो ही, बोली पहरण लाग रहे हो। चलो फिर ठीक सै, तो फिर बरात बरूत की रहण दियो, मैं करड़ा ने फूक दूंगी चूल्हा में देकर ना। मेरी बात तो सुनो थाम। फोन काट दे। हेलो। ठीक करया के? देख, ठीक भी करया और गलत सा भी है, थोड़ा ज्यादा कर दिया। 21 लाख घणे हो गए के? थोड़े घणे कर दिए। चलो, माँ तन्ने करया है, वो तेरी समझ तै। अरे, तेरे काम आवेंगे, कुण सा मन्ने धड़ में धरने हैं। आराम से। हैं? आजा, वो कड़ गया? क्यों मेरे पाछे लाग रहे हो? मन्ने जो फैसला ले लिया, वो मेरा आखिरी है। माँ, यो आखिरी फैसले ना होया करे, ये मूर्खता के काम होया करे। तू बड्डे आले काम कर, ये बाळकां आले काम क्यों करण रहे? देख लिया रे, जिन्ने जाए उन्ने ले जाए, हैं? मूर्ख सूं मैं। माँ, हम ना कहंदे, तेरे लक्षण कुहाण लाग रहे हैं सारे काम ये। अच्छा। हाँ। लक्षण हो गए भाई मेरे तो। माँ, हैं? सौ बातें की एक बात है, यो ब्याह हो के रहेगा, ठीक है? और सारी थारी कोन मानी जावे। अच्छा? हाँ। और किसकी मानी जाएगी? माँ, क्यों? म्हारी मानी जागी, हम भी इस घर के सां, किसे बाहर के कोन्या। तो लिया ना बन्नो। ले आवांगे। हर बार थम गलत करो हो, और थारा गलत में साथ ना देवां माँ। इब आई बात समझ में? इबकार थारे तै ऊपर होके फैसले लेवांगे, और मैं देखूंगी कौन रोकै है। के फैसला लेगी तू मेरे तै ऊपर, कहो कहना है? बता दे एक बार। फैसला यो लूंगी माँ, जड़े ब्याह में 100-200 आदमी जाया करें ना, तो पांच आदमी भी चले जाएंगे। चालना है। तो वो पांच कुण सै? चालना है? पागल हो रहे हो तुम? अरे किसने लेके जाओगे? जिस तै छोरी ब्याह में सागले, उसने तो पूछ लो एक बार। हैं? बुलाओ थारा भाई ने। सोमू। लेके जाएंगे। सुनीता जागी? है, हैं? चलेगी के? हाँ भाई। क्यों? पूछ ले तेरे देवर तै। हाँ भाभी। तमन्ना पसंद है? हाँ, क्या हो गया? यो ब्याह करना है या कोन करना? दहेज चाहिए या बहू चाहिए? माँ तो नाटै है, माँ नै चाहिए दहेज, अर तन्नै चाहिए बहू, तो चाल म्हारे गैली, अर ना चाहिए तो टाल कर दे। माँ नाटै है तो माँ टाल कर देगी जान की। हाँ। अपन चाल पड़ांगे, क्या हो गया? हम भी आए कौन? अच्छा। हाँ। हाँ, गलत के है इसमें? गलत के है यार माँ? पांच आदमी ना जाते तो हम तीन चले जावांगे। ठीक सै, मंडप म्हारे घर नै तैयार सै, फेरे पड़वा के ले आवांगे। तो माँ की बेइज्जती करके जाएगा के? नू तो देख ले। हाँ, आज माँ गलत होगी, तू सही है। वाह बेटे वाह। अरे तू तो पेट का था, यो तो कम तक वो। चल ठीक सै, कर लो अपने मन की बात, जो तुमने करनी है वा। ठीक सै, चल, म्हारे गैली। चलो। सोच ले। सोच ली इसने, इनकी भाषा बोल रहा है, पर मन्ने न्यू बता दिए मेरे भतीज, किसके घर में ले आवेगा बहू ने, इब न्यू जरूर बता दिए, क्यों आड़े तो मैं रहण कोन्या दूं। आ जा आराम से। बेबे। हाँ? यो के? कोई गेट पे भी लेण ना आया। वो और ब्याह का सा माहौल भी ना दिख रहा, टेंट वेंट। वो भीतर हैं सारे। भीतर पाऊंगे सारे आज। हाँ, आज। फिर गेट के ऊपर गृह प्रवेश? भीतर कर देंगे गृह प्रवेश, छोटला गेट में। चल। अच्छा। अलग ही रीति रिवाज है अपना तो ना। हाँ। माँ। अच्छा। माँ। अरे माँ। माँ। कर दी ना अपने आली, हैं? के बन गई वो? माँ, रुक जा, थ्यावस कर ले। के करण लाग रही तै? तने पूरी जिंदगी काट दी नू रोला कर करके ने। हाँ, फेर? फेर के चाहो माँ? मैं न्यू चाहूँ हूँ, अक तू अपने काम तै काम रख, पंचायती ना बने। तेरा काम है बर्तन भांडे मांजणा, झाड़ू काढ़णी, कपड़े धोणा, इस तै न्यारा तने कुछ ना करणा और कुछ ना आता। नू कुकर बोलण लाग रहे हो? हाँ, माँ सही बोलण लाग रही है, क्योंकि मैं सौतेला था, इस मारी माँ ने मेरे पे बचपन ते ये काम करवाए, झाड़ू, पोछा, कपड़े, इनकी मन्ने आदत पड़ गई थी, इस मारी यो काम करया करता मैं। आए माँ, सौतेला था तो तने घर का काम के लगा दिया? कुछ ढंग का करती, सिखाती, संस्कार देती, इससे मारी बुआरी। तू बतावेगी के मने? माँ। के सिखाणा और के ना सिखाणा? दो टाइम रोटी दे दी, कपड़ा दे दिया, पढ़ा दिया, थोड़ा कर दिया के? बहुत एहसान कर दिया। इन दोयां तै कौन सिखाया तने बुआरी पोछा करणा? माँ। क्यां तै? आप आले अच्छे लागे थे। अच्छा, आप आले तो अच्छे लागेंगे, क्योंकि एक यो रोड पर का ठा के पाला था, ना कि भीख मांगर। अरे बढ़िया रोटी मिलगी नहीं इसने। रोड पे छोड़ देते फिर, आई बात समझ में? कम से कम रोड पे छोड़ देते तो मिलता। माँ का टप्पा कोन लागता। ना बने, एहसान फरामोश, एहसान मान। क्या माँ, तेरा एहसान मान रख्या मन्ने, पूरी जिंदगी तेरा एहसान मान्या। तन्ने कही वो काम करया मन्ने पूरी जिंदगी, के काम ना करया? अरे चलो, के करण लाग रही तै? ठीक से। यो तो तेरा छोरा से, इसकी करामाती करण लाग रही तै। क्यों? के चाहवे है? घर तै निकलना चाहवे है? मैं न्यू चाहूँ। निकल जावां घर तै। मैं इस छोरी ने पसंद कोनी करती। पसंद तो करे है, पर 21 लाख ने पर पसंद करे थी तै। हाँ, छोरी तै मतलब कोन तने? न्यू लगा लो। तो माँ, एक काम कर ले, तू इसने पसंद ना करती ना, हम चले जावांगे इड़े तै, बस। बाहर रह लेंगे। हाँ। सुन ली माँ बात। देख, देख लिया। तेरा खुद का खून कहने लग रहा है बे। अरे कहवेगा, कहवेगा, थारे चक्करां में जो आ गया वो। सारे चक्कर, संगत। हाँ, माँ ने तो वा कर रखी से, काला धोरै भूरा बटे, संगत नहीं तो रंग तो पलटे, वो पलट दिया इनने इसका दिमाग है। ठीक से भाई, तन्ने जो सही लागे तू वो कर ले, पर मन्ने या माँ की बात कती पसंद कोनी। तन्ने कद पसंद थी? या छोरी दिख्या पाछे तन्ने के पसंद था? तो माई तू चाहवे के है, वा बता दे हमने बे। मैं न्यू चाहूँ हूँ, तम आड़े ते लिकड़ते बणो। तो या तो माँ पहले ही कह देंदी थी। बेरा था मन्ने, ये काम भी माँ करेगी। हाँ, करूंगी। करने हैं। इतने साल तक गुलामी करी है, तो आज और मत बोलो। तो आज भी इसका पैर ऊंचा रह लेने दो ना। आज और नू सोच लेगी कि हाँ, मेरा सौतेला था, मेरी मान गया। चले जावांगे इस घर तै। राजी रह माँ तू। मन्ने कदे गुलामी कोनी करी, पर माँ की इज्जत करी हमेशा। वो माला जपे ना, वो झूठा है। ठीक से ढकोसले लेवे तेरे। तू किते राम ने याद ना करती, अगर राम ने याद करती ना तो तेरे भीतर इतना काला ना होता। तो अरे भगवान ने जो आदमी दिन रात याद करे उसने अपनापन सौतेलापन ते के मतलब? पर ना, तेरी मेरी पूरी याद रहनी है। चलो, कोई जरूरत कोनी रहण की। चल बेबे, चल बेबे, इसी माँ ते अच्छा तो बिना सासू के ठीक से। और किधर? ये गंदे संस्कार तो म्हारा बाप के ना थे जिसे इसके हैं। ओहो, और भड़ास काढ जाओ, थोड़ी घणी रह गई हो तो। घर आज बेरा पट्या है, अक किसके मन में के चाल रहा है। चलो। देख ली स्टोरी, तमने के लागे है, मन्ने अच्छा करया? सारे न्यू कहेंगे बहुत बुरा करया। या बात मन्ने भी बेरा है, अक मन्ने बहुत बुरा करया, लेकिन इसी इसी कहाणी आज भी हुए हैं। रोड पर तै ठा ल्याए बालक ने, तो उसने फिर जब ठाए ल्याए तो अपना दर्जा दो, अपना प्यार प्रेम दो, हैं? अरे न्यू कह्या करे, 2-3 साल अगर कोई जानवर म्हारी गेल्या रह जा ना, तो उसते भी प्यार प्रेम हो जाया करे। यो तो फिर भी इंसान का बच्चा था। अगर तुमने दो बात करनी थी तो फिर वो ल्याणा ही नहीं था। तो इसका मतलब यो है कि इंसान ने अपने में और बिराणे में इतना भी फर्क नहीं करना चाहिए अक वो बालक कती दब जा, कती रिंगण लाग जा, वो बददुआ दे। न्यू कह्या करें, आहे बहुत भुंडी हो है, किसे की आहे नहीं लेनी चाहिए। तो भाई, छोटी सी या स्टोरी थी अर सच्ची घटना पर आधारित थी, क्योंकि इसी कहाणी बण चुकी है, ना तो ना भी दिखावां है। तो इसे अगर कोई माँ बाप हो ना मेरे बरगे चंडाल, तो ना बणियो, इतना ए प्यार प्रेम दियो अगले नै, ताकि वो सारी जिंदगी न्यू राखे याद कि हाँ, सौतेला था, फिर भी अपणे खून तै बाध प्यार प्रेम दिया है। तरसैं हैं लोग, तरसैं हैं वो बाळक इसे प्यार प्रेम नै। तो इसा ना करियो अर मन्नै माफ करियो, क्योंकि मन्नै तो भाई रोल करणा पड़ै है, तो इसी एक्टिंग मेरी तो बणै है। तो इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ तै सबनै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम।